जोहार नमस्कार। काठी बोल हरि बोल। भारत सब ऑफिशियल के फिर गए आपण मान को स्वागत। हेंता टुआ फिर गुटी नहीं करी आई छे जेंटा के लिखी जन गुरु मोर अजय कुमार पंडा मैं निजे गाई छे ताले सुनमा। अरे खोल बाजू छे ताल बाजू छे गौर नाचू छे देख देख गौर नाचू छे खेड़े सुंदर भगत मेले शोभा पाऊचे गौर शोभा पाऊचे खोल बाजू छे ताल बाजू छे गौर नाचूचे है गौर नाचूचे खेड़े सुंदर भगत मेले शोभा पाऊचे गौर शोभा पाऊचे गौर शोभा पाऊचे पूर्वे नाची थिला गोपीर संगे एबे नाचूचे भगत रंगे तार नाचके देखी करी तार नाचके देखी करी तार नाचके देखी करी तार नाचके देखी करी मनटा केंता लागुछे केंता लागुछे मनटा नाची जाऊछे मनटा नाची जाऊछे एरे सुंदर भगत मेले शोभा पाऊछे गौर शोभा पाऊछे खोल बाजू छे ताल बाजू छे गौर नाचूछे देख देख गौर नाचूछे एरे सुंदर भगत मेले शोभा पाऊछे गौर शोभा पाऊछे गौर शोभा पाऊछे राधे श्याम।